नरम हो तो छोड़ देते हैं। पावर तो यही जैसे शुरू हुई यही जा खत्म। पवन सिंह के पावर स्टार फिल्म के ट्रेलर लॉन्च हो गई बा भाई लोग। सब नाम दिए हैं पावर स्टार। भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के सुपरस्टार पावर पर लगा है एक घिनौना आरोप। पावर खत्म ना हुई। पवन सिंह गजब के ट्रेलर लेके आई बड़न पावर स्टार। पावर यही जैसे शुरू हुई पावर यही जा खत्म। दोसर केहू कहाँ से आई? सर कुछ कलाकार बोल रहे हैं कि पावर स्टार से हम आगे निकल जाएंगे। बैठलो हाथी गधा से ऊंचा होला। नमस्ते प्रणाम भाई लोग, तो का हाल बा? फिर से रवल इनके हमारे YouTube चैनल में स्वागत बा। आज हम बात करे वाला बानी पवन सिंह के बारे में। पवन सिंह के फिल्म के ट्रेलर लॉन्च हो गई बा पावर स्टार। 7 बजे की शिफ्ट में 12 बजा था कहने वाले तो हर पावर स्टार जो भी बानी आपसे। तो भाई लोग तोहरा लोगन के कुछ समझ में आवता ई पावर स्टार फिल्म कितना हाई लेवल के बनावल गइल बा? आपको अंदाजा भी है सूर्य प्रताप के औकात का? रउआ सबके बता दी पावर स्टार फिल्म पवन सिंह के जीवन के आधारित बनावल गइल बा। ए फिल्म में पावर स्टार के साथ में नजर आवे वाला बाड़ी डिम्पल सिंह और साथ में आरती न्यूज के तो जानते हो वालो, साथ में भाई लोग आरती न्यूज के भी एंट्री हो गई बा ये फिल्म में। ससुरा पावर स्टार हमारी पावर के बीच में आ रहा है। आरती न्यूज के साथ में और 3 लोग नजर आवे वाला बा मधु शर्मा, समीर आफ्ताब, आस्था सिंह। ये फिल्म बहुत ही धांसू बनावल गइल बा जौन फिल्म के नाम बा पावर स्टार। और बात करी डायरेक्टर के तो फिरोज खान जी डायरेक्टर बानी ए फिल्म के, जौन फिल्म के नाम बा पावर स्टार। आई होप कि रउआ सबके हमार वीडियो अच्छा लागल होके। तो वीडियो अच्छा लगा तो वीडियो के एगो लाइक और प्यारा सा कमेंट करी। और हमारा चैनल पर नया बनी तो हमारा चैनल के सब्सक्राइब करी। यूट्यूब बिहारी शायरी मस्ती, हम आप सबके छोट भाई नारायण निराला। तो भाई लोग ऐसा ही नए नए भोजपुरी के खबर लेके आवत रहनी अपना यूट्यूब चैनल पर। तो भाई लोग फिर मिलें कल अगला वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।